संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं पिंटू साहू और स्वागत है आप सब झन के हमारे यूट्यूब चैनल शिक्षा स्टूडियो में। संगी हो, हमन हा अभी नागपुर शहर आहन और नागपुर शहर में एक बहुत ही फेमस चाय वाले है, जो कि यूट्यूब में काफ़ी फेमस है, डॉली चाय वाले भैया। इकर पास आज हमन हा मिले बर जात हन। तो आप मन ला डॉली चाय वाले भैया से मुलाकात कराबो। संगी हो, आप मन ला हमर ये वीडियो पसंद आही तो हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। आप मन ला नागपुर शहर के बहुत सुंदर सुंदर अभी अउ वीडियो दिखाबो। आप मन बिल्कुल हमर चैनल के साथ अपन मया बनाए रखे रहू। तो अभी आप मन ला लेके चलत हन डॉली चाय वाले भैया के पास, जो कि नागपुर के बहुत ही फेमस चाय की दुकान है और आप मन ला यूट्यूब में बहुत ही वो फेमस हो चुके हैं। तो आप मन ला ओकर से मुलाकात भी कराबो। तो आप मन ला लेके चलत हन डॉली भैया के पास। तो चलथन संगी हो, वहीं मिलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगी हो, अब हमन निकल चुके हन डॉली चाय वाले भैया से मुलाकात करे के लिए। उकर चाय स्टॉल सदर में है, नागपुर सदर जात हन हमन हा। और डॉली चाय वाले भैया से मुलाकात करबो और आपो मन ला दिखाबो डॉली चाय वाले भैया ला। तो आप मन बिल्कुल बने रहो। संगी हो, अभी हमर मन के साथ जात हे हमर दमांद भैया देवचंद साहू, जो कि हमन ला नागपुर में बहुत सुंदर सुंदर जगह मन ला घुमाइस हे और घुमात भी हे। और उकरे माध्यम से हमन हा अभी डॉली चाय वाले भैया से मुलाकात करे के लिए जात हन और आप मन ला सुंदर नागपुर शहर ला दिखात हन। आप मन देख सकत हो, बहुत सुंदर यहाँ पे मॉल बने हुए हे, जो कि अभी नया बने हे संगी हो, आप मन देखत हो। और आप मन ला भरपूर नागपुर शहर भी दिखाबो। तो आप मन बिल्कुल हमर चैनल में अपन मया और दुलार बनाए रखू। हमर वीडियो आप मन ला पसंद आही तो हमर वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू संगी हो। त संगी हो, हमन फाइनली डॉली चाय वाले भैया के पास पहुंच चुके हन। आप मन ला दिखात हन और उकर से मुलाकात भी करवात हन। ये है सदर नागपुर और यहीं पे है एकर स्टॉल। तो संगी हो, आप मन देख सकत हो, ये है डॉली चाय वाले भैया, जो कि काफ़ी फेमस है यूट्यूब में। और यूट्यूब ला ही देख के हमन हा एकर पास मुलाकात करे बर आहन और भैया हमन ला वीडियो बनान दिस हे और हमर मन के साथ फोटो भी खिंचवाइस हे। तो आप मन देख सकत हो डॉली चाय वाले भैया, जो कि नागपुर में बहुत ही फेमस है, सदर में है एकर टी स्टॉल हा।